सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारतीय डॉक्यूमेंट्री द एलिफेंट व्हिस्पर्स के आउ नाटू नाटू गाना के मिलल ऑस्कर पुरस्कार, रचलन इतिहास। संसद में उठल मांग कि राहुल गांधी लंदन में देल अपन बयान लेल मंगथन माफी। सुरेखा बनलन वंदे भारत ट्रेन के पहिला महिला पायलट। सेना हवा में रिचार्ज होवे वाला 363 गो ड्रोन खरीदत। बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव तंज कसलका, उ कहलन सीबीआई आउ ईडी के हमरा यहाँ ठेंगा भेटायल। अब बिहार के स्कूल में भी बनावल जायत बायोमेट्रिक हाजिरी। शराबबंदी के लेके बिहार में कैल गेल प्रयोग से प्रभावित होल छत्तीसगढ़ से आयल टीम। बिहार में पुलिसकर्मी आउ उनखर आश्रित सभे के गंभीर बीमारी के इलाज लेल 3 लाख रुपया बिना ब्याज के भेटायल। मुजफ्फरपुर में एक दिन में 150 आदमी के काट लेलक कुत्ता। चौसा उदा किशनगंज स्टेट हाईवे 58 पर एगो हाईवा टेम्पू से टकरा गेल, जेकरा में 5 आदमी के हे मौत के खबर। मुंगेर के मुफस्सिल क्षेत्र में आग लगे से 70 गो घर जर गेलक। रामचंद्र पौडेल नेपाल के राष्ट्रपति के रूप में लेलन शपथ। सिलिकॉन वैली बैंक के बाद अमेरिका के सिग्नेचर बैंक में भी लटक गेलक ताला। नेपाल भारत साहित्य महोत्सव में जुटतन 300 साहित्यकार। गया शिक्षक निर्वाचन से 13 गो प्रत्याशी त स्नातक निर्वाचन से 8 गो प्रत्याशी भरलन अपन पर्चा। बोध गया महाबोधि मंदिर में त्रिपिटक चैटिंग के कैल गेल शुभारंभ। महाबोधि एक्सप्रेस में लाइन लग के चढ़लन यात्री। अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया से 2-1 से जीतल बॉर्डर गावस्कर टेस्ट सीरीज। उन्हें न्यूजीलैंड श्रीलंका के पहिलका टेस्ट मैच में हरौलक, जेकरा से भारत टेस्ट चैंपियनशिप के फाइनल में दोसर बेर जगह बना लेलक। टेकारी के बेटी हेमा नेपाल में वेट लिफ्टिंग में जीतलन स्वर्ण पदक। डब्ल्यूपीसी में दिल्ली कैपिटल बंगलुरु रॉयल चैलेंजर्स के 6 विकेट से हरा दिलक। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 17 से 21 मार्च के बीच पानी बरस सका है। इतने न ठनका गिर सका है और साथे साथे ओला भी गिर सका है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।